तो संगवारी हो, देख सकत हमर भोले बाबा यहाँ पर रोशनी हो, देख सकत ह फूल पान लानत हे। तो संगवारी, फाइनली भोले बाबा ल मैं धोत हूँ, लेकिन मन में है भाई, भगवान ह मन में है। कोई ही पूजा नहीं करबे और नहीं करबे तब ठीक है, मन में आस्था राखे रहो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों मैं। तो सावन चलत हे संगवारी, सावन के महीना, तो आज सावन महीना के पहला सोमवार हे भोलेनाथ के। तो रोशनी कहत हे आज पूजा पाठ करबो के, तो पहले से वो नहाए भिड़ चुकी है, नहा भी डारे है और मैं बाँचे हे नहाए बर, तो महू चलथों नहाथों। संगवारी हो, फाइनली मैं नहा धो के रेडी हो चुके हैं, देख सकत हो पैंट शर्ट पहन ले हूँ। और रोशनी ह पूजा पाठ के सारा सामान इकट्ठा करत हे, दूबी पान, फूल पान और का कथे भोलेनाथ के फेवरेट बेल पान, ठीक है। तो अब मंदिर जी के चलथन और पूजा पाठ करथन। तो संगवारी हो, देख सकत है यहाँ पर महादेव के चढ़ाए बर देख का का लाने है, का का लाने है जी? धतरा फूल है, अउ बेल पान है, दूबी है, चौर है। और सब जिनिस ये दे है, ये देख सकत है, ये दे। तो संगवारी हो, देख सकत हमर भोले बाबा, पहले जब ये घर में रहत रहे ना, ये घर में, तब भोले बाबा के हमेशा ब्लॉग आए, जगह मैं ब्लॉग शूट करूँ तो आए, लेकिन अब वो घर चल देन वहाँ पर, तो अब आप ज़्यादा अपना देखे भी नहीं मिलत है। लेकिन मोर पुराना एकदम ओल्ड वीडियो देखिया, वहाँ अपन ला देखे मिल जाही ये सब जगह। और यहाँ पर हमर भोले बाबा, ये देख सकत हो, यहाँ पर फूल पान सारा कुछ ले आए, एक ठो नारियल ले आए हूँ। और यहाँ पर मैं 10 रुपये के मीठा ले आए हूँ चढ़ाए बर, लड्डू, ठीक है। तो यहाँ पर रोशनी हो, देख सकत हो फूल पान लानत हे। तो आज सावन सोमवार के पहला सोमवार है, तो यहाँ पूजा पाठ चलही संगवारी हो। और यहाँ पर नारियल देख सकत हा। तो संगवारी, फाइनली भोले बाबा ल मैं धोत हूँ, अब फूल पान चढ़ाबो। ये दे, अब रगड़ रगड़ के धोए लागही वाला। संगवारी हो, यहाँ पर रोशनी पूजा करे चालू कर दे। यहाँ पर देख सकत है दे। तो संगवारी, फाइनली पूजा पाठ हो गए, रोशनी भी की दोनों साथ में करे हैं ना, जैसे बनिस वैसे आप मन ला दिखाए हूँ। थोड़ा से वीडियो चुक गए, तो पानी रिकोत रहे ते नहीं आ पाइस, दूसरा धरिस मोबाइल ला, ठीक है। तो यहाँ पर देख सकत ह पूजा हमर हो गए, दे अउ पूजा करत हे मन, ए दे, ठीक है। और रोशनी किहिस कि आज पूजा करबो कहिके, कैसे रोशनी, बढ़िया लागत हे? मैं तो हर समय कथन, लेकिन ये पूजा करे बर ना, भूख लागत हे, भूख लागत हे, कथे। हाँ जी, तो कने हे लागथे, लेकिन मन में है भाई, भगवान ह मन में है। कोई ही पूजा नहीं करबे और नहीं करबे तब ठीक है, मन में आस्था राखे रहो, विश्वास रखो। हाँ, और महाशिवरात्रि की आप सब झन ला ढेरों सारी शुभकामनाएं। महाशिवरात्रि कहाँ, पहला सोमवार का? हाँ, सावन सोमवार के। सावन सोमवार के पहला सोमवार के आप मन ला ढेरों सारी शुभकामनाएं। और लास्ट सोमवार के देखबो हमारे इलाके कोई जगह अच्छा से मंदिर में जाबो, आप मन ला देखे जरूर मिल जाही ब्लॉग। हाँ, ओकर पहले मोर चैनल सब्सक्राइब करके रख ले रहू, ताकि देखे मिल जाही आप मन ला। तो संगवारी हो देख सकत है, ये वाला पूजा हमर चुक गे रहिस हे। ये इस तरह से भोलेनाथ के पानी चढ़ाए जाथे तीन बार या सात बार या पांच बार। या पांच बार, जतको भी चढ़ा सकत है आप मन। संगवारी, फाइनली महादेव पूजा करके यहाँ पर हमर लक्ष्मी माता के जगह आ गए हैं। देख सकत है, ये दे पूजा करत है रोशनी है। ये दे हमर लक्ष्मी माता। और यहाँ पर गणपति बप्पा जो मोला गिफ्ट मिले रहिस हे, मोर सब्सक्राइबर भाई दे रहिस हे, वो भाई ला दिल से शुक्रिया जो गणपति बप्पा मोर घर पधारिस हे। तो चलो पूजा पाठ करथन घर में भी। तो यहाँ पर रोशनी अगरबत्ती निकाल डारिस, अब अगरबत्ती जलही यहाँ पर। तो देख सकत है अगरबत्ती जलात हे दिया में। अब हमर तो कामेच हे भाई ब्लॉग बनाना, तो दिखाना तो आप ला जरूरी हे कि ये नहीं समझे कि आप देख तो भगवान के पूजा पाठ कर सभी चलो बता दिए थे। तो हमर तो जब जिंदगी के एक ठा हिस्सा बन चुके हे ब्लॉग ह, कुछ भी करबो तो हम दिखाबो। भगवान भी समझत हे संगवारी, भगवान भी समझत हे, हमर हिस्सा हे ब्लॉगिंग ह, ये मोर फैशन हे, एला मैं कभू छोड़ नहीं सकूँ। तो मोला हर चीज़ दिखाना है, जहाँ तक पॉसिबल हो सके आप मन ला दिखाए के कोशिश करूँ मोर लाइफ के बारे में, जो कुछ करूँ। तो यहाँ पर देख सकत ह दूबी के पान, जो पानी में डाल के छिड़काव करही। अभी भगवान ला शुद्ध करे जाथे एला। कोई भी भगवान की पूजा करो तो दूबी पान से शुद्ध किया जाथे। देख सकत ह घर तरफ सब तरफ छिड़काव करत हे पवित्र घर ला। तो यहाँ छिड़काव होगे दूबी पान के, पानी के, ठीक है। तो यहाँ फूल पान चढ़े रोशनी है, तो मैं भी हाथ पकड़ लेता हूँ। ये अंग रथे काय ना। ओम जय लक्ष्मी मैया, मैया जय लक्ष्मी मैया, तुमको निस दिन सेवक, तुमको निस दिन सेवक, हर विष्णु माता। ओम जय लक्ष्मी माता। संगवारी, फाइनली पूजा पाठ कंप्लीट हो चुके यहाँ पर भी। और ओतका टाइम कहत रहे खाहूँ करके, लेकिन अब यहाँ भी पूजा पाठ बचे रहिसे, तो पूजा होगे। अब यहाँ लड्डू खाबो दे जी। तो यहाँ भगवान के प्रसाद खाबो अभी। के चानी देबे? ये थे चानी संगवारी हो, सभी ला बांटना है। संगवारी हो, फाइनली मोर खाना होगे संगवारी हो, हाय जी लागी सब होगे कंप्लीट। और रोशनी खाए नहीं हो, उपास रहूँ कहत हे, अब का करूँ मैं, रहन दो।